बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बाद, मुअज़्ज़िज़ सामीईन व नाज़रीन इकराम, महब्बत अहले बैत जे उन्वान सां 13हीं नशस्त में उहा रिवायत ज़िक्र कंदासीं जंहिंजो नतीजो इहो आहे त अहले बैत अलैहिस्सलातु वस्सलाम सां महबत करण वारनि सां अल्लाह पाक महबत कंदो आहे। हिकु ॾींहुं जनाबे इब्न अब्बास रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे अहिड़ो अमल अंजाम ॾींदे ॾिठो जो इब्न अब्बास जिन फरमाइनि था, मां घबराइजी वियुसि ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़रीब वञी करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां पुछियो, या रसूलल्लाह, सुजूदुन बिला रुकूइन, तव्हां अहिड़ा सजदा अंजाम ॾिना जेके बग़ैर कंहिं रुकू जे हुया। फ़क़ाल नअम, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, हा इब्न अब्बास, अतानी जिब्राईल फ़क़ाल या मुहम्मद इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बु अलियन फ़सजदतु व रफ़अतु। ए इब्न अब्बास, मूं वटि जिब्राईल आयो, अची करे चवणु लॻो त या रसूल अल्लाह, अल्लाह पाक अली सां मुहबत कंदो आहे। फ़सजदतु, मां सजदो ॾिनो, सजदो कयो। व रफ़अतु, ऐं पोइ उनखां बाद मां पंहिंजो सिर मथे खयो। फ़क़ाल ली इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बु फ़ातिमा। उनखां बाद जिब्राईल चयो त अल्लाह ताला फ़ातिमा सां महबत कंदो आहे। फ़सजदतु व रफ़अतु रअसी, त मां सजदो अदा कयो। व रफ़अतु रअसी, उनखां बाद मां पंहिंजो सिर मथे खयो। फ़क़ाल ली इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बुल हसन फ़सजदतु व रफ़अतु रअसी। ए इब्न अब्बास, उनखां बाद जिब्राईल चवणु लॻो त अल्लाह ताला हसन सां महबत कंदो आहे। त फ़सजदतु, मां सजदो कयो। व रफ़अतु, ऐं सजदे अदा करण खां बाद मां पंहिंजो सिर मथे खयो। फ़क़ाल, जिब्राईल चयो, इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बुल हुसैन फ़सजदतु व रफ़अतु। अल्लाह ताला हुसैन सां महबत कंदो आहे। त पोइ वरी मां चौथो सजदो अदा कयो। सजदे खां बाद व रफ़अतु रअसी, मां पंहिंजो सिर मथे खयो। फ़क़ाल ली इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बु मन अहब्बहुम। अल्लाह ताला हर उन शख़्स सां महबत कंदो आहे जेको इन्हनि पंजतनि सां महबत कंदो आहे। फ़सजदतु व रफ़अतु, उनखां बाद मां पंजो सजदो कयो ऐं उनखां बाद पंहिंजो सिर मथे कयो। इन आयत करीमा में अल्लाह पाक जी तरफ़ खां नाज़िल थियल जिब्राईल मोहम्मद मुस्तफ़ा खे ख़ुशख़बरी ॾेई रहियो आहे त अल्लाह पाक अली, फ़ातिमा, हसन ऐं हुसैन अलैहिस्सलाम सां गॾोगॾु उन्हनि सां बि महबत कंदो आहे जेके इन शख़्सियतनि सां महबत कंदा आहिनि। त सामीन इकराम, महबत अहले बैत हिकु अज़ीम अमल आहे जंहिं अमल जे बदिले में अल्लाह पाक उन्हनि सां महबत कंदो आहे जेके मोहम्मद व आले मोहम्मद सां महबत कंदा आहिनि। इन अज़ीम बदिले खां सवाइ ॿियो को वॾो अजर या सवाब, मक़ाम, मर्तबो असांजी नज़र में न आहे जो ख़ुदि इन अमल जे बदिले अल्लाह पाक महबत करे उन्हनि सां जेके अहले बैत सां महबत कंदा आहिनि। इन खां अलावा काफ़ी सारियूं ॿियूं रिवायतूं आहिनि जिन्हनि जो ज़ाहिर नतीजो इहो आहे त अल्लाह पाक उन्हनि सां महबत कंदो आहे। आख़िरी रिवायत हिन मुख़्तसिर वक़्त में इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे आबा व अजदाद जिन खां नक़ल कनि था त हिकु मरतबा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो पंहिंजे असहाब खे त जिब्राईल अची करे मूंखे ॿुधायो आहे त इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल युहिब्बु अलियन व युहिब्बु मन युहिब्बहु। अल्लाह ताला अली सां महबत कंदो आहे ऐं हर उन शख़्स सां महबत कंदो आहे जेको अली सां महबत कंदो आहे।
वमन युबग़िज़ अलियन, ऐं उन सां बुग़्ज़ रखंदो आहे जेको अली सां बुग़्ज़ रखंदो आहे। आख़िर में ख़ुदावंद मुताल खां दुआ आहे त असांखे मोहबत आले मुहम्मद ते क़ाइमु रखे ऐं इताअत मोहम्मद व आले मुहम्मद नसीब फ़रमाए। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि।